अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आवां जी होस्ट सदफ भुट्टो ऐं नाज़रीन मां तव्हांखे ॿुधाईंदी हलां हीउ प्रोग्राम अव्हांखे कोमल एंटरप्राइज़ जी तरफ़ां पेश कयो वञे थो। नाज़रीन असां वटि उमराणी साहब मौजूद आहिनि। हिन महफ़िल जी रौनक आहिनि। असांजा जेकी हिन महफ़िल जी मेन चंड आहिनि। अचो त मां तव्हांजी उन्हनि सां मुलाक़ात करायां ऐं कयूं कुझु गुफ़्तगू। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कीअं आहियो सर? दाऊं दाऊं अलहमदुलिल्लाह। ठीक बिल्कुलु। अच्छा उमराणी साहब, मुंहिंजो पहिरियों सवाल इहो आहे त तव्हां कोमल एंटरप्राइज़िस सां गॾु हाणे कमु कयो था, त तव्हांखे छा थो लॻे, तव्हांखे कंपनी में इन कंपनी में तव्हांखे ओतिरी ई मशहूरी मिलंदी या तव्हां उन में छा लफ़्ज़ ॻाल्हाइणु चाहींदव? वॾी ॻाल्हि हूंदी आहे मोहबत जी। जेका मोहबत मूंखे कोमल एंटरप्राइज़िस खां उथंदे ई मुंहिंजी ताजपोशी ठही आहे। जिन्हनि कंपनियुनि मूंखां किरोड़ो कमाया, मुंहिंजी ताजपोशी न थी। ऐं उहा कंपनी आहे जेका पहिरीं एल्बम में मुंहिंजी ताजपोशी ठही आहे। सॼनि जे आॾो दुनिया ख़बर आहे, दुनिया खे सॼी ख़बर आहे। अच्छा उमराणी साहब, तव्हां मूंखे इहो ॿुधायो, तव्हांजे एल्बम जो नालो आहे दिल जले आशिक। इहो त सभिनि खे ख़बर आहे त तव्हां वाक़ई में दिल जले आशिक आहियो, पर इहा इन जी जलन केसि ताईं, केतिरे हद ताईं वधंदी अञा, या इन जो को स्टॉप बि आहे? मसइलो इहा त जेके चवंदा आहिनि न सड़िया सावा हिन पिटियलनि खां अलाह पनाह ॾे। दिल जले पैदा थींदा रहंदा, इश्क क़यामत ताईं हलंदो रहंदो। अॼु कॾहिं जलाल चंडियो असांजो बाबो यकतार जो बाब, अॼु उमराणी आहे, वरी ॿियो कोई फनकार थींदो। ही इश्क हलंदो रहंदो, दिल जले थींदा रहंदा जेतिरे। अच्छा उमराणी साहब, तव्हां हाणे असांखे पहिरियों गीत कहिड़ो ॿुधाईंदव? हा, मुमताज़ मौलाई जो गीत आहे, हरकतुनि खां नथो मुणी, मोहबतुनि खां नथो मुणी, केॾो चवाएं थो चाहतुनि खां नथो मुणी। अचो त नाज़रीन ही गीत ॿुधूं। सरकार हर केस्ट में ही आशिक मजबूर नई ॻाल्हि खणी ईंदो आहे। हिन भेरे बि कोशिश कई आहे ऐं नई ॻाल्हि पहाके जे हिसाब सां मशहूरु हूंदो आहे त हरकतुनि खां नथो मुड़े। हिकु नौजवान आशिक पंहिंजे महबूब जे पुठियां घर बार दर पदर थियो वते पियो। नेशी आशिक कोई मिली वियो आहे इंसान, उहो माण्हू हिनखे सम्झाए पियो, अदा तूं अञा नौजवान आहीं, पंहिंजी जवानीअ जो एहसास कर, कुझु क्यास कर, हिन इश्क में कुझु न वरदई। हिन इश्क असांखे कहिड़ियूं पगूं ॿधायूं आहिनि, तो तोखे पगूं ॿधाईंदो। नौजवान आशिक जवाब पे पर कहिड़े नमूने सां, इश्क को मैं दसो की में छोड़ा, ए इश्क तो मेरा यारे, इश्क असा दोहे सद भत खा दूं, भला क्यों थी सूधारे। मरवेसूं तोड़ निभेसूं इहो दुहांदा इकरारे। क्यों झले दियो कंबराणी कुएं त मरण ले भी त्यारे। हाणे नेशी आशिक जो जवाब, इश्क रुलेदा इश्क पिनेदा ते इश्क कढेदा तख्ते, इश्क चरिया ते इश्क बोड़ा, इश्क अलीले मस्ते, इश्क दी बाजार विच में खो डिठे आशिकां दे सिर सस्ते। प्यार की ताई कंबराणी हुण पैर करी पुख्ते। सरकार कते कोई गुलाब दे फुल होंदे, इहा गल आजमाई बैठा,
सालम बड़ा शिकुरुल वेंदे ए हरकतुन खां नथो मुड़े मोहब्बतुन खां नथो मुड़े केॾो चवाए थो चाहतुन खां नथो मुड़े पहिरियां सुठी आ दिल लॻी पोइ रत वारे थी हीअ चंद ॾींहंनि वारी ख़ुशी पोइ रत वारे थी हरकतुनि खां नथो मुड़े मोहब्बतुनि खां नथो मुड़े केॾो चवाए थो चाहतुनि खां नथो मुड़े पहिरियां सुठी आ दिल लॻी पोइ रत वारे थी हीअ चंद ॾींहंनि वारी ख़ुशी पोइ रत वारे थी इश्क माखी इश्क मिसरी इश्क जालिम जहर बिया इश्क जन्नत इश्क दोज़ख इश्क सुरन जो शहर बिया इश्क माखी इश्क मिसरी इश्क जालिम जहर बिया इश्क जन्नत इश्क दोज़ख इश्क सुरन जो शहर बिया नसीहतुनि सां नथो मुड़े हरकतुनि खां नथो मुड़े केॾो चवाए थो चाहतुनि खां नथो मुड़े पहिरियां सुठी आ दिल लॻी पोइ रत वारे थी हीअ चंद ॾींहंनि वारी ख़ुशी पोइ रत वारे थी इश्क खिलाए इश्क रवारे इश्क नेक नमाजी करे इश्क अमीरन इश्क बादशाहन खे सजण जो इलाजी करे इश्क खिलाए इश्क रवारे इश्क नेक नमाजी करे इश्क अमीरन इश्क बादशाहन खे सजण जो इलाजी करे अज़ियतुनि खां नथो मुड़े मोहब्बतुनि खां नथो मुड़े केॾो चवाए थो चाहतुनि खां नथो मुड़े पहिरियां सुठी आ दिल लॻी पोइ रत वारे थी हीअ चंद ॾींहंनि वारी ख़ुशी पोइ रत वारे थी इश्क मुमताज करे मोलाई इश्क खसीदो आबादशाही इश्क ठाहींदो आ इश्क ड्राहींदो आ इश्क माण्हूअ जी कंदो आ तबाही इश्क मुमताज करे मोलाई इश्क खसीदो आबादशाही इश्क ठाहींदो आ
इश्क ॾहींदो आहे इश्क माण्हू अची कंदो आहे त